वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। कृष्ण केशव, कृष्ण केशव, कृष्ण केशव पाहि माम्। राम राघव राम राघव श्री राम राघव रक्ष माम्। वाल्मीकि तुलसी किंकर सतगुरु श्री राजेश। राम कथा वर्णन करूं हृदय करो प्रवेश। राम कथा के रसिक प्रभु भक्ति राज मति धीर। आय सुआसन लीजिए तेज पुंज कपिबीर। क्रोधवंत तब रावण लीन्हि सि रथ बैठाई। चला गगन पथ आतुर भय रथ हाँकी न जाई। बोलो भक्त वत्सल भगवान की जय, समस्त देवी देवताओं की जय। धर्मधरा ग्राम खुसरूपाली के पुण्य माटी और इहाँ विराजे जम्मो देवी देवता मन के पौरी में वंदन करके हम हृदय के प्रणाम, साधुवाद, आभार ज्ञापित करथन। ये सुंदर धर्म मंच के सजइया, अथाह मेहनत परिश्रम करइया हमर जम्मो आयोजक भैया मन ला, जिकर मया पीरित के नेवता पाके आप सबो के दर्शन करे के हमन ला पहली बार मौका मिले हे। मैं प्रणाम करत हूँ समस्त दानदाता मन ला, जे अपन मेहनत पसीना के कमाई ला दान के रूप में सुंदर धर्म कार्य बर लगा हो। ये आयोजन ला सफल बनाए बर, चाहे भंडारा में हो, चाहे कोनो भी रूप में हो, अपन सहयोग करइया समस्त धार्मिक सामाजिक संस्था के हमर अग्रज मन ला, श्रोता बन के बैठे मोर जम्मो माता बहिनी हो, जीवन के अनुभव बटइया संत जन, विप्र जन, गुरुजन, ज्ञान मंच ला संचालित करइया हमर मृदुभाषी आदरणीय उद्घोषक भैया जी और हमर पूज्य आदरणीय दुबे महाराज जी, आपके पौरी में मोर मयारू मानस परिवार, ग्राम गुदगुदा, जिला धमतरी के जम्मो संगवारी मन डहर ले सादर प्रणाम। अरण्य कांड दोहा क्रमांक 28। रामचरित मानस रस अउ रहस्य से भरे हे भाई। एला जतकी पढ़, ओतकी रहस्य खुलथे। जेकरे कर ले सुनबे, तेकरे कर ले रस मिलथे। आवा, मैं एक ठन प्रश्न के साथ मोर कथा के भूमिका बनाओं। दाई हो, कथा ल तुमन सब झन कई साल के सुनत हो, बस मोला अतकी बता दो, सीता का हरण काकर सेती होइस वो? सीता का हरण करने वाला या करवाने वाला कोन हे? जानत हो? रावण। त सुपनखा डी। अउ कुछ कहना हे? चलो, मैं ऑप्शन देत हूं। सीता का हरण राम के कारण होइस कि रावण के कारण? अउ सीता हरण के कथा मिले वो, त मैं अतकी पूछत हूं, सीता हरण हा रावण के योजना हे कि राम के योजना हे? अब बताए बर मैं आहूं, त ठीक हे, तुमन सोच के रखो, मैं एकर सेती चाहत रहेंव, एकरे सेती शुरू करेंव रस अउ रहस्य से। आवा, जे प्रसंग मिले हे, तेकर हमर साथ का कनेक्शन हे? तो मैं नानचन दृष्टांत के साथ अपन बात रखत हों, कथा के भूमिका के रूप में। एक झन महात्मा ह बहिनी हो सड़क सड़क रेंगत जात रहय। बड़े बिहनिया के बेरा हे, 6 बजे लगभग दुकान खुल्ला रहय, अउ सुबह दुकान खुल्ला देख के महात्मा रहय ते दुकान में गिस, अउ उहां आदमी रहय तेला पूछिस, "भाई, ये दुकान तोरे?" दुकान वाला के मन में पहला लड्डू फूटा, पहला ग्राहक आहे। "हाँ बाबा, दुकान मोरे।" खुश हो गे। वो कहाथे कुछ लिही कहिके, लेकिन महात्मा रहय तेन किहिस, "त ये दुकान ला काबर खोले हस?" अब पहला ग्राहक यदि दुकान वाला ल ये कही, "काबर खोले हस?" कहिके सोझ गोठियाही। दुकान वाला झल्ला के किहिस, "वो पइसा कमाए बर।" "अच्छा, त पइसा ल कार कमाथस?" दुकान वाला कथे, "अरे यार, पइसा नइ रही त कोन खाए बर दिही? खाए बर कमाथों, खाए बर।" "अच्छा, त ये बता बेटा, काबर खाथस?" दुकान वाला किहिस, "खाहूं नहीं, जीहूं कइसे? जिए बर खात हों।" महात्मा ल किहिस, "अउ कहीं पूछना हे, नहीं जा।" महात्मा किहिस, "मोला पूछना हे।" "ले पूछ।" "काबर जियत हस?" तुमन जानत हो का वो? ए बहिनी हो, काबर जियत हो कथों? लाकड़ी लुए बर? शायद ए प्रश्न के उत्तर हमन नी खोजेन बहिनी हो। इही प्रश्न के उत्तर छुपे हे मोर मिले हुए दोहा में। हम सबके जीवन के एक लक्ष्य हे भैया हो, सीता ल पाना। सीता कोन हे? ज्ञानी मन बर सीता शांति हे। शांति सीता समानिता, आत्मा रामो विराजते। ज्ञानी मन किहिस कि शांति हे सीता, अउ दुनिया में शांति के जरूरत कोन ल नहीं हे? मान लो तुही मन उही कर अभी गाना गात रहू ना, त मैं चुप हो जाहूं। शांति सबला चाहिए, त ज्ञानी मन बर सीता ही शांति हे। भगत मन बर सीता कोन? सानुज सीय समेत प्रभु राजत परन कुटीर, भगति ज्ञान बैराग जनु सोहत धरे शरीर। भगत मन बर सीता भक्ति हे। पुराण के अनुसार सीता ही महालक्ष्मी हे। अउ पइसा के जरूरत कोन ल नहीं हे? एक गरीब से गरीब आदमी माड़ी भर चिखला में खुसर के नाली साफ करत हे यार, काबर? लक्ष्मी रूपी सीता पाए बर। बड़े से बड़े मंडल आदमी दिन भर भरे गर्मी में पंखा झेलत बइठे हे, काबर? लक्ष्मी रूपी सीता पाए बर। मैं भगवान ला बिनती करत हों, जतका झन अभी रामायण सुने ल बइठे हो, घर जाए के बेर 5500 के नोट पर रतिस कथों। कोन कोन नी धरन कहू? सब ला लक्ष्मी चाहिए बहिनी हो। सीता ही भक्ति हे, सीता ही मुक्ति हे, सीता ही लक्ष्मी हे, सीता ही शांति हे, अउ दीन मन बर सीता हा विश्व माता हे। एकर अलावा दुनिया में अउ कोनो ल कुछ नहीं चाहिए। आवव, सीता मिले तो मिले कइसे, सीता ला पाए के तरीका का हे? आवव, अरण्य कांड दोहा क्रमांक 28 कथे, क्रोधवंत तब रावण। रावण हे तेन क्रोध करके सीता जी ला रथ में बइठा डरिस, लेकिन डर के मारे, भय के कारण आकाश मार्ग में ओकर रथ हा खेदे ल नी सकत डर के मारे। अतका कन ह मोर बांटा के मिले हुए दोहा हे, जेल विस्तार करबो। आवा ओकर पहिली भगत शिरोमणि हनुमान जी महाराज के पौरी में बइठ के राम कथा गाए के अवसर मिले हे, तो मैं बहुत विनय पूर्वक हनुमान जी महाराज के वंदना के संग आप और हम सब जुर मिल के चर्चा करबो मिले हुए कथा प्रसंग के। आवा, मैं नेवता देत हूँ आप सबला, बहिनी हो, तुमन जतका दिल लगा के सुनहू ना, मैं ओतकी दिल लगा के कहूँ। अब आप सबसे निवेदन हे, भगवान के कथा बर दू चीज चाहिए वो, एक टावर और दूसरा पावर। संसारी जगत में टावर चाहिए और पावर चाहिए। ठीक अइसने भगवान के कथा बर घलो श्रोता मन के हमन ला पावर चाहिए और तुंहर मन के तरफ से कथा सुने के टावर चाहिए। आवा, टावर में नी रबे तहन बात ह बने नी होय, तेकर सेती निवेदन करत हों, सबो झन जुर मिलके चलो आनंद लेथन हनुमान जी के वंदना के साथ। बोलो बजरंग बली महाराज की जय। हे बजरंग बाला, हे अंजनी के लाला, सुन ले प्रभु तैं मोर बंदगी। तोर कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी। हे बजरंग बाला, हे अंजनी के लाला, हे बजरंग बाला, हे अंजनी के लाला, हे बजरंग बाला, हे अंजनी के लाला, सुन ले प्रभु तैं मोर बंदगी। तोर कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी, तोर कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी। सब में प्रेम बांटव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करव तन मन देके। सब में प्रेम बांटव मैं नाम तोर लेके, जग के सेवा करव तन मन देके। राम के गुण गावव, राम के गुण गावव, मैं लागव बंदगी। तोर कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी। तोर कृपा हमला मिले जब तक हे जिंदगी। जय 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 बजरंग बली। जय जय बजरंग बली। जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, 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 उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। बोलो हनुमान जी महाराज की जय। परम आदरणीय श्रोता समाज, बहुत झन माता मन, बहिनी मन पहिली ले विचार लगात रथे, कर गाँवे के नाव गुदगुदा हे या, कस के गुदगुदाही, नावा नावा बात ल बताही, फेर कहींच नहीं हे वो। सुक्खा तरिया म धपोरवा कोकड़ा, अब एक खाड़ी धान त 21 कट्ठा बोदरा कथे। आवा, आप सबला भूल चूक ला क्षमा याचना कहत, विश्व साहित्य के धरोहर कालजयी ग्रंथ श्री रामचरित मानस के अरण्य कांड दोहा क्रमांक 28 की ओर स्वागत हे। मैं भूमिका रख डरे हों, शाब्दिक अर्थ रख दे हों, आवा विस्तार दे बर मैं शुरू करों। बाबा तुलसी ले एक बार पूछे गिस कथे, कस महाराज, रामचरित मानस के अरण्य कांड के का विशेषता हे? तुलसीदास जी किहिस कि भैया, जैसे हमर शरीर में पेट के विशेषता हे, बाल कांड ह गोड़ ए, अयोध्या कांड ह कनिहा ए, अउ अरण्य कांड ह पेट ए। अउ पेट के कतका कीमत हे बहिनी हो, कोनो ल बताए नइ लागे वो। मान लो ये पेट नइ रतिस, अउ जतका कन खाबे पीबे ते कहाँ रतिस तहाँ। त ये शरीर ला जतका शक्ति मिलथे ना, ते पेट से मिलथे। लेकिन एक चीज अउ याद रखू, शरीर बीमार बाद में पड़ही, पहिली पेटे खराब होथे। त शरीर ला जतका स्वस्थ रखे में पेट के जवाबदारी हे, अतकी शरीर ला बिगाड़े में भी पेट के जवाबदारी हे। अरण्य कांड मतलब जंगल, अउ जंगल में का मिलथे? महात्मा घलो रथे, संत घलो रथे, अउ डाकू घलो रथे। कोनो कोनो बर जंगल हा मंगल होगे, अउ कोनो कोनो बर जंगल हा अमंगल होगे। आवव, मैं आप सब ला जंगल के ओर ले जात हूँ। अब कोनो कही कदे जंगल, त मैं भौतिक जंगल के बात नइ करत हूँ। आवव, मैं कइसे जंगल के ओर ले जाऊं, जेला संसार जंगल कथे। ए संसार जंगल में रहि के हमर जीवन ला कइसे मंगलमय बनावन, हमर शांति रूपी सीता ला हरण होए से कइसे बचावन। आवव, ए उद्देश्य के साथ आप और हम सब चलबो कथा प्रसंग की ओर। मैं सबसे पहिली जे बात रखे हूं बहिनी हो, ओला रख दों, सीता हरण के योजना। बहिनी मन कहत रहिस सुपनखा के सेती होइस कहिके। मैं अतकी कहना चाहत हूं, सीता हरण के योजना राम के योजना हे। बात ह उल्टा लागथे। हमन कथा म सुने हन, मैं उही कर ले शुरू करत हूं। सुपनखा के जब नाक कान कटिस, खरदूषण कर गिस, ओकर बाद में रावण कर गिस। अउ रावण ला का किहिस, भैया दो लड़के राम लखन इस दंडक वन में आए हैं। भैया दो लड़के राम लखन इस दंडक वन में आए हैं। हमराह एक सीता नाम की सुकुमारी नारी लाए हैं। बांके हैं लड़ाके हैं, गोया शमशीर उसी की है। यूं पंचवटी में रहते हैं जैसे जागीर उन्हीं की है। मैं उधर अचानक निकल गई, उस नारी से जब मिलना चाहा, उठे बड़े तपस्वी ने मुझसे कुछ छल करना चाहा। जब मैंने आपका नाम लिया, उसने मुझको दी गाली, फिर मेरी यह नाक और कान काट डाली। मोला एकर गम नइ हे रावण, मेरी नाक गई सो गई, अब अपनी नाक संभालो तुम। जग में ऊंचा नाम नहीं तो नकटा नाम धरा लो तुम। रावण ला जब ललकारिस, रावण के कान खड़े होगे। रावण कथे, नाक ला कटवा के मोरे करा आबे। ते तो पंचवटी के डेरा म रहे हस, खरदूषण कर नी जाय रते। सुपनखा बताइस, भैया गे रेहेंव, गे रेहेंव, मारबो कहिके गे रिहिसे, मंद पी पी के अपने मन लड़ के मर गे किहिस। अउ जब सुनिस कि खरदूषण मर गे, त रावण ओतकी बेर विचार लगा दिस, खरदूषण मोहि सम बलवंता, खरदूषण मोहि सम बलवंता, तीन को मारही बिनु भगवंता, तीन को मारही बिनु भगवंता। सुर रंजन भंजन मही भारा, जो भगवंत लीन्ह अवतारा। खरदूषण मोहि सम बलवंता, तीन को मारही बिनु भगवंता। उही दिन रावण जान रिहिस कि दुनिया म भगवान आ गे हे का। काबर खरदूषण ला मोर समान बलवान हे, बिना भगवान के कोनो मार नइ सके। अब आवव, जे बात मोला कहना हे बहिनी हो, रावण अपन अक्कल लगइस। बस मैं दू चीज छोड़ के जाहूं तुम्हर बीच, एक दिल अउ दिमाग। पूरा कथा प्रसंग में दिल ला कहां लगाना हे अउ दिमाग ला कहां लगाना हे, तेला भर गौर करना। रावण दिमाग लगइस, यदि वो भगवान होही तो जंगल जंगल कइसे भटकत होही, ओकर दाई ददा ओला कइसे निकाल दे होही? भगवान नइ होही का यार? अंधों के हाथ बटेर लग जाए, उसे शिकारी नहीं कहते। रावण किहिस, हो सकथे भोरहा म मर गिस होही खरदूषण ह। लेकिन हाँ, कहूँ भगवाने होही त हरे कि नोहे, हरे कि नोहे, अइसे करथों, यदि वो भगवान होही, त ओकर हाथ से मर जहूं, अउ यदि भगवान नी होही, त मोर बहिनी के नाक कान ला काट लूहूं, काटे हे तेकर बदला ले लूहूं। अतका रावण के योजना हे। मारीच ल घलो भेजथे, हरे धुन नोहे तेल जाने बर। अब अतका दूर ल तुमन सुरता रखो, ये रावण के योजना हे। लेकिन भगवान राम का करत हे, जइसे खरदूषण के सेना सुपनखा गिस तहन भगवान राम योजना बनात हे, सीता ल किहिस कि सीता, सुनहु रुचिर व्रत, ए देवी, ए सुलोचनी, ए सुमुखी सीता, मोर एक बात मानबे? हाँ महाराज। मैं कछु चाहब ललित नर लीला, मैं नर लीला करना चाहत देवी। अउ ये धरती में जेन जब जब होई धर्म की हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, ए वादा ला पूरा करे बर निस्सरहीन करौं मही के जे कसम खाहों, ओल पूरा करे बर तोला एक ठन रोल करे लागही। का करहूं? तुम पावक महा करहु निवासा। एक काम करना, ते आगी में निवास कर ले, अउ तोरे बरोबर एक ठन माया सीता निकाल। नकली नहीं कहि सकों भैया, माया सीता उत्पन्न कर, जेकर से का होही? तुम पावक महा करहु निवासा, जव लगि करव निसाचर नासा, जेकर से मैं निसाचर मन के नाश कर सकूं। अब आप दुनों ल मिलाहू बहिनी होवई। एक डहर रावण योजना बनात हे, सुपनखा के नाक कान काटे हे, तेकर बदला ले लूहूं हरण करके। दूसरा तरफ राम जी योजना बनात हे, सीता ल लुका के माया सीता निकाल करके। अब आवव, मानस के पंक्ति का कथे, कोन चाहथे ते होथे, रावण चाही ते होही कि राम चाही ते होही? बाबा तुलसी कथे, राम किन चाही सोई होई, करे अन्यथा अस नहीं कोई। सीता हरण राम जी करवाना चाहत हो, अब काबर करवाना चाहत हे? एकर बड़ अकन कारण हे। पहला कारण रखे हों निशाचर मन के नाश। दूसरा कारण, जब भगवान पंचवटी में निवास करिस, सब महात्मा मन आय अउ उहां रोज दिन रंग रंग के सत्संग होय, कथा होय, जतका साधु बैरागी रहय, ते मन जब सीता जी के साथ में राम जी ल देखे नहीं, तब सोचे, अरे यार, हमन सबो झन बैरागी बन गे, लेकिन वास्तविक में असली मजा गृहस्थ में हे भाई। संग में भाई, संग में पत्नी, अरे जंगल भी मंगल हे। धीरे धीरे अइसे लगिस महात्मा मन ला कि हमन बिहाव करा लेते। अब आप ला आश्चर्य होही, एक दिन बड़ अकन महात्मा मन, कतका अकन बतांव, 16,100 महात्मा मन एक ठन पथरा बोही कहिस राम कर। अउ राम जी ल किहिस, प्रभु मैं सुने हों, हमन जानत हन, एक ही बाण से बाली को तूने मारा है और चरणों की धूल से पत्थर को तूने तारा है। अब्बड़ गात रथे महाराज कि चरणों की धूल से पत्थर को तूने तारा, एक ही बाण से बाली को तूने मारा। तोर पांव के धुर्रा में पथरा नारी बन गे महाराज। अउ हमन चाहथन कि जइसे तोर पत्नी माता सीता हे, अइसने हमरो मन के एक झन अलवा जलवा रंधइया हो जतिस। राम जी किहिस, लक्ष्मण, ये तो अलकरहा हो गे। कइसे? सब महात्मा मन बिहाव करे बर तैयार हे, तब किहिस महात्मा हो, मोला एक दिन के मोहलत चाहिए। तहन आप मन जइसे आदेश दुहू मैं कर दूं। ठीक हे महाराज। अब राम जी हे तेन अभी मोहलत मांगे हे, अउ मैं कथा ल आगू ला जोड़ के बतात हों, काबर सीता हरण करा हे तेला। बिहान दिन सीता के हरण हो गे वो। अउ राम जी रोवत हे, कहाँ हो सिए, अब हमें भी बताओ, विरह की न लपटें यूं मन में उठाओ। तुम्ही ने कहा था वो हिरन मार लाओ, विरह की न लपटें यूं मन में उठाओ। हे खग हे मृग मधुकर श्रेणी, तुम देखी सीता मृग नैनी। भगवान अस कलप कलप के रोथे, पेड़ ल पोटार के रोथे, मोर सीता ल देखेस का? चिरई मन ल पूछत हे, महात्मा मन ल पता चलिस, ओ त वा भगवान रोत बइहा। काबर जी? ओकर पत्नी के हरन होगे। साधु मन किस अभिन में मौका हे भाई, कैंसिल करो। घरवाली के सेती रोए लागथे कथे यार, तेकर ले कैंसिल करो किस वो। त भगवान राम महात्मा मन ल बिहाव कराए से बचाए बर दूसरा योजना बनाए हे, वो सीता हरन के हरे, ताकि दुनिया जाने ये गृहस्थ के जीवन हा अतका सीधा नइये। गृह कारज नाना जंजाला, और महात्मा मन महात्मा काम करे, गृहस्थी मन गृहस्थी काम करे। त सीता हरण के योजना केवल रावण के नोहे, मैं बार बार कहूं, ये सीता हरण के योजना राम जी के योजना हे। अब कइसे योजना बनाए हे, चलो देखन। रावण मारीच कर जाके किहिस, रावण कहिथे मारीच मामा सुन ले तैं मोर बात, पंचवटी ले लाना हे मोला सीता ल हर के आज। रावण कहिथे पंचवटी में मिरगा बन के जाबे, राम ह तोला बान मारही लक्ष्मण ला चिल्लाबे। पूरा योजना बने हे। मारीच हे तेन हा मिरगा बन के आहे और मिरगा बन के आ करके जेन कुटिया हे तेकर सामने नाचत हे। अब आप दृश्य देखो, सामने में कोन बइठे हे? लक्ष्मण। ओकर पीछे में माता जानकी, ओकर संग में राम। बहिनी हो, तुंहर घर उटपुटांग कोई सगा आही, त ते माहटी में बइठे हस, ते देखबे धुन वा रंधनी खोली खा देख डरबे वो। हे नहीं भाई, माहटी के देखबे। अब वो अलग बात हे, भाई आत हों कि पहिली फोन कट रहे तो फटफटी बाजही त खोली ल जान डरबे ते। गोलू देख तो रे, तोर ममा आगे का कहिके। लेकिन मारीच आही तेकर पता शायद बाह्य दृश्य में नहीं रहिसे, पूरा योजना हे। आवा, मैं आप ला ये लीला में कुछ संदेश हे, ओला बताना चाहत हूँ। लक्ष्मण हे तेन खामोश, लेकिन सीता के नजर पड़ गे। सीता हे तेन राम जी ला किहिस के प्रभु, एक काम करना, मैं वो मिरगा ल देखत हों, मोला बड़ जोरदार लागत महाराज। कइसे? एक काम करते, सीता परम रुचिर मृग देखा, अंग अंग सुमनोहर बेसा। भगवान राम किहिस, सीता, आ तोला मिरगा दिखत हे? हव, ए कइसना हे? अंग अंग सुमनोहर बेसा। जे माता जानकी ला राम के अलावा अउ कोई नजर नहीं आय, राम के अलावा कोई अउ प्यारा नहीं लागे, त ए काबर लागत हे? एकर सेती कि याद रखू कि असली सीता हे तेन आदि शक्ति जेहि जग उपजाया, वो अग्नि में प्रवेश करके माया सीता प्रकट होहे। कोन से सीता? वेदवती सीता, जे रावण के विनाश करने वाली हे। तेकर सेती दूसरा चीज ये, राम जी ओकर पीछू दौड़त हे। आप ला बहुत आश्चर्य होही, पूरा रामचरित मानस में मारीच ला छोड़ दो, का भगवान कोनो ल मारे बर कुदा हे? बहिनी हो, जयंत के पीछू जब बान छोड़िस हे, स्फटिक शिला म बइठे हे, अउ स्फटिक शिला ले वो नानचन तिनका ला छोड़ दिस जयंत के पीछे। ते कतका दूर गे रिहिस जानथो वो? ब्रह्म धाम शिवपुर सब लोका। ब्रह्म धाम तक भागिस जयंत हा, बान पीछू नी छोड़िस। महादेव तक भागिस, बान पीछू नी छोड़िस। काहू न बैठन कहा न ओही। त मैं ये बताओ, जब जयंत ला पूरा दुनिया ब्रह्मांड ला घुमा दिस, त का मारीच ला मारे बर बान धर के पीछू पीछू भागना जरूरी रिहिस हे? का उही कर ले अइसे बान ला नी मार सकत रिहिस वो? का मारीच ला मारे बर राम ला बान चलाय के जरूरत हे? भगवान शंकर कथे कि ए उमा, उमा काल मर जाकी इच्छा, जेकर इच्छा से काल ह मर जथे बहिनी हो, भृकुटी विलास सृष्टि लय होई, जेकर एक टेढ़ी नजर करे से समुद्र के पानी खौलथे, दुनिया म प्रलय आ जथे। का वो राम ला मारे बर मारीच के पीछू जाना रिहिस हे? आवव, काबर भागत हे? कुछ चर्चा करबो, पहिली एक प्यारा से गीत के आनंद लेवन। बोल सियावर रामचंद्र की जय। एक बहुत पुराना कहावत हे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, अउ डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहाँ के मन नी पिए, मैं जानत हूँ। काबर इसने कथे, ओकर कारण हे वो, हमर देश पहिली ऋषि प्रधान रहिस हे, बाद में भारत इतना विकास करिस, पड़ोसी देश मन ला चावल बांटिस, दुनिया किहिस कि भारत अब कृषि प्रधान हो गे। पहिली ऋषि प्रधान रहिस हे, ओकर बाद कृषि प्रधान हो गे। मैं ईमानदारी से बतात बहिनी हो, कई ठा गांव छट्ठी रामायण में जाबे नहीं, अइसे लगथे कि अब सीसी प्रधान हो गे कि अब के छट्ठी बिना भट्ठी के नी होय। तब हमर रामायणी भाई मन किहिस कि भाई, पहिली तो दाने दाने पे लिखा था खाने वाले का नाम, अब तो डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहाँ के मन नी पिए वो, मैं जानत हूँ। पीथे? नी पिए, नी पिए, बिल्कुल नी पिए, कहि दो। वीडियो लगे वो, नी पिए। काबर इसने कथे बहिनी, हम हमर डहन देखन भई, नानचक रहन ता, जे दाई मन सियान हो जाय, कनिहा नव जाय रहय, चुंदी पाक जाय रहय, गली म रेंगना रहय त लउठी ल धर के रेंगे। कोनो कोनो बहिनी मन ल बचपन ले बीमारी रहय, गली म आना रहय त लउठी धर के रेंगे। मैं एक बार अइसनो देखे हूँ, हमरे जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर धर के रेंगत रहय। मोर समझ में नइ आइस, भगवान, एमन ला का बीमारी होगे। तब बताइस, एमन बीमारी वाली नोहे, एमन महिला कमांडो ए कहे। त एमन कइसे करथे, लउठी ल धर के, वाह, पियइया मन ला देखथे त सिसरी मारथे, समझाथे तेहा। एमन सिसरी मारे, ओमन सैरी मारे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं न पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता, अब तू ही बता क्या गलती की मैंने। ओकर पियई ल ब्रह्मा लिखे कथे वो। समझा समझा दंदर जबे। पर एक चीज याद रखबे मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोले डारे जाथे, माटी तेल ला कोई नहीं डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जाही, गुंगवा फेंक दिही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोई नहीं डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जाही। पेट्रोल डारे के में पेट्रोल डारथे, डीजल डारे के में डीजल डारथे, पानी डारे के में पानी डारथे। एक झन बहिनी पहिली बार नावा स्कूटी धर के पेट्रोल टंकी में गिस, पेट्रोल वाले ल किहिस, "भाई, 2 लीटर डार तो।" पेट्रोल डरइया "नी डारों" कहि दिस। ए पार वाला ल किहिस, "भाई, जल्दी 2 लीटर डार तो।" वहू "नी डारों" किहिस, तहन भड़क गे। "तोर मालिक ला बताओं का?" "बता न" किहिस, सही में फोन कर दिस गा। पेट्रोल टंकी वाला ओकर मालिक आगे कार में, "का होगे?" "2 लीटर पेट्रोल डार कहत हूं त नी डारों कथे।" इतना बत्ती दिस टूरा मन ला, एकरे बर रखे हों तुमन ला, काबर पेट्रोल नी डारत हो? तो पेट्रोल डरइया मन का कहय, "पेट्रोल डारे बर डार दे रतेन साहब, लेकिन एकर फटफटी ल देख ना, बैटरी वाला हे, चार्जिंग वाला कहाँ हे वो?" भगवान ए तन ला अस चार्जिंग करके भेजे हे पगला, एमे का डारत हस, इहाँ के इंजन मन नी बइठी। अब याद रखबे, जे गाड़ी के इंजन बइठथे, केवल कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। ये देव दुर्लभ तन ला कबाड़ी होय से बचाओ भाई, एला मंजिल तक पहुंचाओ। एकर मंजिल का? साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवव, ये जिनगी गाड़ी ल मोक्ष धाम तक कइसे लेगन? सड़क में चलइया गाड़ी बर जगह-जगह बोर्ड टंगा हे, कार्य प्रगति पर है, सावधान, नजरें हटी, दुर्घटना घटी। एक जगह लिखाय रहय, अंधा मोड़ हे कहिके। हमन गाड़ी वाला ल हुदरेन, बाबू रे, धीरे धीरे, 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे। तब जी, कई जगह लिखाय रहिथे वो, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन हो गे रहय, प्रार्थना होय के बाद स्कूल आय। गुरुजी खड़े कराइस, कस रे, के बजे निकलथस घर ले? हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी। लबरा, 9 बजे के निकल जथन गुरुजी कि 11 बजे आथस, का करथस? तब बताइस वो, हम ओकर आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहे ले। त सड़क में चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त ये जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हावे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हावे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराज के धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुवरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। ये गाड़ी वाला भैया, सुन तो ये गाड़ी वाला भैया। ये गाड़ी वाला भैया, सुन तो ये गाड़ी वाला भैया। मोला ले चलबे का, मोला ले चलबे का जी गाड़ी वाला, तैं हा मेला अवधपुर के। मोला ले चलबे का जी गाड़ी वाला, तैं हा मेला अवधपुर के। हाँ, ये गाड़ी वाला भैया, सुन तो ये गाड़ी वाला भैया। ये गाड़ी वाला भैया, सुन तो ये गाड़ी वाला भैया। मोला ले चलबे का, चलबे ता जी गाड़ी वाला तैं बेला हे अवधपुर के। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरिया जाना हे। बोलो सीताराम भगवान की जय। क्रोधवंत तब रावण लीन्हिस रथ बैठाई, चला गगन पथ आतुर भय रथ हाँकि न जाई। बहिनी हो, मैं अब तक के निवेदन करत रहेंव ताकि ये प्रसंग के रहस्य हा एक नया दिशा में जाए। मैं अतकी कहना चाहत हूं कि पूरा सीता हरण के योजना हा राम के योजना हे। भाई, रावण यदि योजना बना के मारीच ला भेजे हे, माता सीता के मांग हे कि ते ओ मिर्गा ला ला, त कोई जरूरी नहीं हे कि ओकर कर पीछू पीछू जाके मारे, वो तो जे कर ले मारही ते कर ले मर जही गा। ठीक, दूसरा चीज, अब राम हा चली दे हे, चली दे हे, रखवारी करे बर लक्ष्मण हे, तो का अभी भी सीता हरण हो सकथे? नहीं। काबर जब तक लक्ष्मण रही, सीता के हरण नहीं हो सके। और तेकर सेती बाबा तुलसी एक नवा बात कथे। सीता ल किहिस कथे, सीता मैं तोल पहिली ल बता रहे हूं, मैं कछु करिब ललित नर लीला, तुम पावक महा करहु निवासा कहिके, और तोर माया सीता ल निकाले हे त लक्ष्मण ला भेज ना, तभे त रावण आही। सीता कहे, अब्बड़ कहत हूं, लेकिन ये जात नहीं हे, देवर बाबू जिद्दी हे कहे। अरे सोच पाए नहीं आत, गारी वारी दे, आए बाएं बोल किहिस। और तेकर सेती मानस में लिखना पड़िस सज्जनों, कि माँ सीता ला जे बात कहना नहीं चाहिए, वो बात सीता जी के मुख से निकलिस। और सीता हे तेन कतको प्रयास करत हे, लेकिन सीता जब देखिस कि लक्ष्मण नहीं जात हे, तब हरि प्रेरित लक्ष्मण मन डोला। भगवान ऐसे प्रेरणा करिस कि अब लक्ष्मण के मन ला डोलना पड़त हे। सीता मैया हे तेन जे बात लक्ष्मण ला बोले हे, बाबा तुलसी एक लाइन में लिखिस, मरम बचन सीता जब बोला, बोली नहीं किहिस, मरम बचन सीता जब बोला, हरि प्रेरित लक्ष्मण मन डोला। सीता मैया किहिस कि प्रभु मैं कतको कहि डरे हूं लक्ष्मण ला जा, तोर भैया संकट में हे कहिके, लेकिन नी मानत हे। तिही कोई जादू चला, तब भगवान राम सीता के हृदय में बैठ के पता नहीं का बोलिस लक्ष्मण ला। बाबा तुलसी यदि कहि दे हे मरम बचन, त अइसे बात लगिस जे नहीं बोलना चाहिए। वो बात बोलिस, एकरे सेती मोर पीछू पीछू आस न मोल पाए बर। और जे वाल्मीकि में लिखे हे वो बात ला आपके बीच नहीं रख सकों। कुल मिला के योजना रिहिसे भगवान के प्रेरणा कि हरि प्रेरित लक्ष्मण मन डोला, और लक्ष्मण के मन डोल गे। जावत जावत मैया सीता ल किहिस कि मैं जाए बर जात हूं, लेकिन ये लक्ष्मण रेखा हे, जेल पार मत करबे। दुनिया के काकरो औकात नहीं कि लक्ष्मण रेखा ल पार करके तोर साथ कोई अन्याय हो जाए। लक्ष्मण घलो चले गे बहिनी हो। ओतकी बेर रावण हे तेन आवा निकट जती के बेसा भिक्षा के मांग करिस। कथा ला आप सब सुने हो, मैं नानचन कुछ नया बात कहना चाहत हूं। आके रावण मांग करिस, सीता जी हे तेन किहिस कि महाराज, मोर पति, मोर देवर मोर संग में नहीं हे, त मैं कुछ लात हूं। रावण योजना बना के बहिरी में खड़े हे अउ समाधि लगा लिस, बैठ गे। किहिस कि महाराज, कुछ फलाहार ला हूं तोर बर, फलाहार कर ले। किहिस देवी, अब तो मैं आसन लगा चुके हूं, जो भी देना हे कर लाके दे दे। किहिस महाराज, ये लक्ष्मण रेखा हे, मैं पार नहीं कर सकूं। तब का किहिस जानथो? यदि तोला अतका कोई बात हे, ते साधु भूखा चले जाही, तोर मान मर्यादा, तोर कुल के परंपरा सब नष्ट हो जही। मैं जात हूं कि जब रेंगे ल धरिस, त माता सीता हे ते वो सीमा ला लांघ दिस, लक्ष्मण रेखा ला लांघ दिस। आवा, अब रावण हे तेन जब देखिस कि सीता जी हे तेन ह सीमा पार कर चुके हे, काबर लक्ष्मण रेखा ला खुद नी नाहक सके, और तब सुनत बचन दस शीश रिसाना, मन महु बंदी चरण सुख माना, क्रोधवंत तब रावण लीन्हि सी रथ बैठाई। रावण हे ते माता जानकी ला जबरदस्ती पकड़ के रथ में बैठावत हे। अब का रावण के औकात हे कि सीता ला छू सके? अब कई झन कही कि माया सीता हे तेकर सेती, पर आप ला ये बताओं, माया सीता हे तेकर बाद भी रावण हा अशोक वाटिका म सीता ल नी छू सके हे। त अतका कन जे योजना होवत हे ते काकर सेती होवत हे? ए केवल टोटल योजना भगवान राम के सीता हरण के। एला तुमन अइसे समझो, एक बार लइका मन ला गुरुजी हा कक्षा में खेल खेलवइस वो, दू पार्ट म बांटिस। मैं खेल खेलात हूं किस अउ चाक ला देखइस। ए चाक ला जेन खोज दिही, जे दल वाला मन, ओला मैं इनाम दूहूं। आ सब झन आँखी ल मुंदो किस, सब झन आँखी ल मुंदिस। अउ गुरुजी रहय तेन ओ चाक ला एक झन टूरा ल दे दिस। ए ले रे कहिके। अब सब झन ल किस आँखी खोलो, खोजो। अब सब झन खोजत हे, ततका बड़ चाक ला कक्षा म कहाँ-कहाँ खोजबे? जतका खोज सकथे खोजिस। अब अंत में ओ गुरुजी किस, अब कोई नी सको का, 2 मिनट के टाइम हे। अइसे किस तहन ओ जे लइका धरे रहय ना, तेला आग दे दिस, गुरुजी मैं पा लेंव कहिके, गुरुजी ओला इनाम दे दिस। अब ये गुरुजी अतका कन खेल खेलवइस, लेकिन चाक उही ल दे दे हे, उही ह चाक ल ला के दिस। मतलब ये कि सीता के लुकाने वाला भी स्वयं भगवान हे अउ सीता के हरण कराने वाला भगवान राम हे। लेकिन हमर तुंहर जीवन बर अब आवव, बाबा तुलसी ये लीला में एक संदेश देथे, अउ संदेश ये, हम सबके जीवन के लक्ष्य हे सीता ल पाना। त सीता कइसे पाए जाथे? रामचरित मानस में चार ठन रद्दा हे सीता पाए के। राजा जनक बेटी के रूप में पइस सीता ला, वो वीतरागी हे। लेकिन आप सुरता करो, राजा जनक ह सीता ला राज दरबार में बइठ के नी पाहे, बल्कि नांगर जोतत पाहे, ते कथा सुने हो। अर्थात जब तक जीवन में कर्म नी होही, कर्म के द्वारा जीवन में शांति आथे यार। दू नंबरी के काम करके शांति आने वाला नहीं हे। जे पसीना के कमाई रथे भाई, वो ह चैन से सुतथे। आप गौर करना, कई झन लखपति, करोड़पति मन सुते के बेर नींद के दवा खाथे। मोला विश्वास ही हे, एको झन नी खात हो। त जेकर कर लाखों रुपया हे कथे बहिनी हो, जे मन कार में घूमथे वो, जेकर कर टाइम पास बर कुकुर हे, जेकर घर एसी लगे हे, ते मन नींद के दवा खाथे कथे। अब एक गरीब आदमी गोदी कमा के आए हे, तेला खटिया ल जठाए नी लागे, वो खोर्रा खटिया म सुतथे, ते एक नींद मार देथे। काबर? शांति कहाँ हे? कर्म में। त ये राजा जनक ह जेन सीता ल पइस, वो वीतराग से पइस। दूसरा सीता ल पइस भगवान राम ह। भई भूप सहस दस एकहि बारा, लगे उठावन टरई न टारा। 10,000 राजा मन धनुष ला हला डोला के देख डरिस, लेकिन कोनो सीता नी मिलिस, ओमन हलाय ल नी सकिस धनुष ला। लेकिन राम जी द्वारा धनुष टूट गे अउ सीता मिलिस त काकर रास्ता से मिलिस? अनुराग के द्वारा। शांति जीवन में जहां प्रेम हो, उहिंचे आथे। नहीं त अपन अपन घर में सोच लो, दू दिन गुड्डू पापा सन मत गोठिया, झगरा हो भई सहीच के, ओ दिन शांत रबे। नहीं, कई ठन झगरा नकली होय लागथे। एक ठन आदमी घर सगा आगे, सगा। अब पहिली सगा आइस, बने दार वार रांधिस, दार में घी डार के खाय बर दिस गा। सगा फेर नी गिस बिहनिया का। अब जाही कहत रहिस त तेलई बेलई रांधिस। हमर तेली मन के वो एक ठन सगा मन ला भगाए के तरीका हे, तेलई रांध तहन भागही वो, बिदा होगे कहिके। तेलई रांधिस तभो नी गिस वो। बिहान दिन पति पत्नी गोठियाथे, ये सगा जो अलकरहा डेरा डार दे हे, अइसे करबो, अइसे कर। खाए बर देथस त सगा अउ जाही। तीन चीज हे जेला खाए बर मत दे, तहन भाग जथे। एक मेहमान, दूसरा जुकाम अउ तीसरा बुखार। ये तीनों चीज ला, अन्न ला बंद कर दे, चावल ला, तहन अपने अपन भागथे। सगा ल खाए बर देथस त थोथना ल भागही किस ओकर पत्नी ह। तइसे करबे, काली नी रांधों कि आबे मोर कर कि, त फोकट के कइसे नी, त झगरा होबो किस, आबे पूछे बर, का साग रांधों कि, तहन मैं भड़क जाहूं, तहन दुनों झन झगरा होबो, तहन सगा जान डरही, अब इकर नी जमत कि भाग जही किस। बिहनिया कन अब दुनों झन के प्लान रहा गिस, का साग रांधहूं वो कहिके, मैं जानवर हों का, राते कन खाए रहेंव, फेर पूछे बर आ गेस। तोर तो खर्चा करे के बहुत शौक रथे, इतना झगरा करिस वो। वहू किस, आज मर जाए त मर जाए कोई, मैं नी रांधों, जा का करबे, अइसे किस अउ रिसा के आगे, अउ सुसक सुसक के रोवत रहे। सगा देखिस अब तो गया, चुरने वाला नहीं है। झोला ल धरिस अउ खसकिस। सगा गिस तहान एकर श्रीमान आथे। प्लान सफल होगे पगली। चुप ना, कार रोथस? त ते गई दे हस। अरे त मैं नकली गई दे हों ना, नकली गई दे हों, चुप हो, चल अब हाँस। त महूं असली थोड़े रोत हों, महूं नकली रोत हों किस। ए नकली रोत हे, अउ वो नकली गारी दे हे, अतका म सगा वापस आगे वो। वाह, महूं सही के थोड़े गे हों, महूं नकली गे रहेंव कि। त सज्जनों, कुछ चीज अइसे रथे, मैं तुमन ला ये कहना चाहत रहेंव बहिनी हो, पति अउ पत्नी के बीच में जब सुमत रथे तभे शांति रथे। आप गौर करके देखना, सबके घर के बात ए, बीच बाच में कुर्र कार होई जथे। ओ दिन आदमी ल न नींद आए, न ओ दिन कहीं खाए ल भाए। त शांति कब अइसे? जब अनुराग रथे तब शांति आथे। सीता ल पाए के तरीका ए, एक दूसर में प्रेम हो तभे शांति रथे। अउ जब प्रेम ना हो तो कतको धन भरे रहय, कोई काम के नहीं हे। तीसरा शांति पाए के तरीका हे, हनुमान जी पइस। अब्बड़ अकन बेंदरा मन खोजे ल गे रिहिस हे, लेकिन कोन ला मिलिस? हनुमान ला। का रास्ता से पइस? वो वैराग्य के रास्ता से। जीवन में बैरागी के एके ठन काम हे, प्रभु में ध्यान लगाना, परोपकार करना, ओकर जीवन में शांति आ जाथे। चौथा शांति पाए के जे रास्ता खोजे हे, वो हरे रावण, अउ रावण जे रास्ता खोजे हे, ओकर नाम हे राग। राग के द्वारा राग ला अनुराग में बदल डरबे तब तो ठीक हे, अन्यथा ये राग ह तोर जीवन के राख कर दिही। तो रावण के जे रास्ता रिहिसे सीता पाए के, वो गलत रिहिसे। सीता ल पइस, कइसे पाबे? अच्छा, राम कइसे पइस, हनुमान कइसे पइस, जनक कइसे पइस, ते सब झन देखे हन। त रावण ह पाए वाला नोहे, वो छीने वाला हे। कोनो ला एक थपड़ा मार के या काकरो शांति ला छीन के तोर जीवन में कभी शांति आही कबे, ये गलत बात हे यार। दुनिया में, दुनिया के सिद्धांत कथे सज्जनों, ते पुक ला जतका जोर से कोठ में मार, ओतकी जोर से वापस आथे। ते दुनिया ल, मान लो परोसी सन झगरा हो गे, तहू अंते तंते गारी देस, वहू अंते तंते गारी दिस। गलती काकर रिहिस मैं नहीं जात हूं, लेकिन आप ला मालूम हे, तहू शांत नहीं रहस, वहू शांत नहीं रहय। मतलब शांति पाए बर कर्म के वीतराग ह जरूरी हे, अनुराग जरूरी हे, वैराग्य जरूरी हे, लेकिन गलत रास्ता से यदि शांति पाहूं कबे, त जीवन में शांति नहीं आए। जइसे एक झन आदमी ह अपन पत्नी सन झगरा होइस। ओकर पत्नी किहिस, "तुंहर घर जब ले आंव ना, मैं ह चिरहा कथरी म सुते हंव, मोर सांटी टूटे हे।" आज ले न एक ठन माला लेस, न एक ठन लुगरा लेस। त ओकर पति का कथे, "पइसा छापे के मशीन रहतिस त तोला पइसा म तोप देतेंव," किहिस। त ओकर पत्नी समझ आ गे, "अइसे कर ना, जा न पइसा छापे के मशीन भिड़ा," किहिस। देखो पइसा कमाए के कइसे तरीका हे तेला। ओकर पत्नी जब किहिस त ओला याद आ गे, यार, बागबाहरा क्षेत्र में दुबे महाराज घर पइसा छापे के मशीन हे, ला लेतेंव का? अब मनइस ओला, "ले न महाराज, हमर डहन छापा वापा नी पड़े। ते जा न कहीं होही ते," किहिस। ओ मोटर किराया करके सांझ कन लेगिस घर में। सब झन गांव के मन सुतिस तहन कपाट बेड़ी ल दे दिस। अब पइसा छापे के मशीन ला शुरू करिस त ओकर पत्नी कथे, "ए, 500 200 नी छापन।" "काबर?" "अरे, सब वो चिल्हर मांगत रथे, बस हमन दसी बीसी, दसी बीसी, दसी बीसी छापबो, ताकि कोई चिल्हर मांगे ल मत लागे," किहिस। अउ दहला बीसी अस छपई छापिस बहिनी, घर भर सुखइस। पहाती होइस तहन मशीन ल अमरा के आगे। पति पत्नी संघरिस तहन अस नत्थी करत हे, अइसे रबड़ में बांधत हो। नत्थी करत करत देखिस, कदे कर गलती होइस ते पता नहीं। 10 अउ 20 के नोट छापे रहय, तेके म लिखा के 12 के नोट लिखा गे रहय। अब 10 अउ 20, त ओमन शून्य ल हटा डरिस, त काला हटा डरिस, ते 12 के नोट लिखाय रहय सब्बो नोट में। तुंहर डहन 12 रुपया वाला चल जाही, हमरो डहन नी चले वो। अब ये का तरीका करिस, ओकर पत्नी कथे, "अइसे कर, धोखा तो होहे, बस्तर डहन जाबे, ओती के मन जादा पढ़े नइ हे। नवा सरकार नया नोट निकाले हे, जुन्ना बंद होने वाला है। आधा रात के 12 बजे एक झन आही टीवी में, सादा दाढ़ी वाले हा, और बोलही, मित्रों, जितना नोट है वो आज रात्रि 12 बजे से बंद। ये नवा नोट चलही कबे, कइसनो करके चला के लाबे बदल के," किहिस। बेचारा एक सूटकेस केस धर के 12 रुपया के नोट ला धर के गिस। ओती बड़े जान होटल वाला दाऊ जी ल किहिस, "दाऊ जी, नया नोट आत हे, कमाए के तरीका हे, मैं आधा म देत हंव, मैं जतका नोट दूहूं ना, ओकर आधा पइसा मोला देबे, अउ ते दुनिया कर ले आधा अउ ले लेबे, इतना फायदा होही चकाचक," किहिस। तहन वहू लालच आगे गा। ओ किहिस, "देख भाई, ते जतका हजार देबे ना, ओतका के मैं आधा दूहूं।" ए किहिस, काम बन गे। "ठीक हे," किहिस, अदली बदली करिस, सूटकेस ला ओला दिस, ओ पइसा गिन के भर के एला दिस। आगे ओकर पत्नी किहिस, "मोर अक्कल काम आगे, देख।" अब खोलिस, त एकर नोट में 12 रुपया के नोट लिखा गे रहय। अउ पता नहीं कब के मशीन ला वो लेगे रहिस, ते ओकर में 21 के नोट लिखाय रहय। अब ये दू नंबरी काम में कोन ला शांति मिलिस वो? इही हरे बहिनी हो, जीवन में जब रस्ता गलत रथे, सीता के हरण करके सीता नी पाए जा सके यार, सीता ला तो कृपा के द्वारा पाए जा सकथे। अब वो शांति के हरण रावण करत हे और ओकर लीला कइसे हे, जेकर चर्चा करबो ये गीत के संग। बोल सियावर राम चंद्र की जय। ये दुनिया में दू चीज के व्यक्ति ल बहुत अभिमान रथे, जेकर कर रथे तेला ओकर हावे तेकर अभिमान, और दूसरा, दूसर के पा लेथे तभो अभिमान। आप गौर करना मोर भाई, भगवान जेला रूप दे हे, ओला रूप के अभिमान। पर आप गौर करो, गांव भर में यदि तोला सबसे सुंदर बना हे, त अभिमान नहीं, भगवान ला धन्यवाद देना चाहिए कि राम, गांव भर में मोला सुंदर बनाए। यदि तोल धन दे हे, त तोल भगवान ला धन्यवाद देना चाहिए। पर हमन अभिमान करथन, और तब हमर कवि किहिस कि पागल किस तन पे इतरायो, जो बना है हाड़ मांस से। घर के बहिनी हो, एकर बोकरा के कीमत नइ हे। हव, बोकरा कहाँ मरथे देखे हव, देवतहा मन मारथे तेला। देवता कर चौंर चपवाथे, लान के परछी म मारथे, जइसे बोकरा मरथे भितराव कि खोली म भितरा देथे, अउ डोकरा मर रथे खोली में। डोकरा त गय कथे गा रे, निकालो कि परछी म निकाल देथे। एकर बोकरा के कीमत नहीं वो। किस तन पे इतरायो, जियत भर ले एकर नाम हे, लेकिन जे दिन इहाँ के हंसा उड़ा जही, एकर एके ठन नाम हे, लाश। तेकर सेती कहाथे, ए तन में मत इतरा यार। किस तन पे इतरायो, जो बना है हाड़ मांस से, रखने वाला कोई नहीं, जब तन से निकले सांस रे। किस धन पे इतरायो। आदमी जियत भर ले धन, धन, धन कहाथे। अस धन कमा कमा के मरत हे आदमी हा, लेकिन आप ला सुरता हे, जियत भर ले धन, धन, धन कहत रहे पगला। मरे के बाद लइका मन ह कार्ड म लिखवा देथे, हमर ददा के निधन कहिके। ते धन कहत रहे, लइका मन निधन कहि दिस। का काम के धन हे यार? पहिने रबे तहू ला काट काट के निकाल लेथे। एकर सेती कहत हों, किस धन पे इतरायो, जो पड़ा यहीं रह जाए, कोठी बंगला माल खजाना, कुछ ना संग मा जाए। बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना। बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना, है ना, है ना, बोलो है ना। का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। हाँ, का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। सदा नहीं राहे, सदा नहीं राहे। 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 तोरे धन दोगानी रे, चार दिनिया जवानी। का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। का के करथस गुमानी रे, चार दिनिया जवानी। कहूँ ना बरोबर हे आना जाना। कहूँ ना बरोबर हे आना जाना। कहूँ ना बरोबर, कहूँ ना पहुना, पहुना बरोबर हे आना जाना। पहुना बरोबर हे आना जाना। कति दिन छुपी जाही तोरे ठिकाना। तोरे ठिकाना जी, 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 तोरे ठिकाना। सबके, सबके, सबके इही कहानी रे, चार दिनिया जवानी। काके करत गुमानी रे, चार दिनिया जवानी। हाँ, काके करत गुमानी रे, चार दिनिया जवानी। बोलो सियावर रामचंद्र की जय। क्रोधवंत तब रावण। एमे आप शब्द ला ध्यान दो। मैं बार बार जेन व्यवहारिक बात केहे हूँ, झगरा होए बर, झगरा होए बर, कोन कोन ला क्रोध आथे त शांति मिलथे, तेल बताओ। मान लो घरे में झगरा हो गे हे, त वो दिन खुश रबे का? वो दिन तो लोहा ह, वो दिन रंधनी खोली के बर्तन ह कूदही नी, टूरी टूरा ले एक आध मुटका परही। वो दिन कहाँ के शांति गा? पर रावण हा क्रोधवंत तब रावण, क्रोध में भरे हुए रावण हा शांति ला पाए बर हरण करत हे। ए तइसे लागथे वो मौनी बाबा प्रवचन हे कबे तभी, फलाहारी बाबा 2 किलो के चौंर ल खा दिस कहाथे। अरे भाई, क्रोध के साथ में शांति के संबंध हो ही नहीं सके। जब जीवन में क्रोध आथे तो शांति दुरिहा जथे, अउ शांति रही त क्रोध नहीं आ सके। त रावण के जे रस्ता हे, वो गलत हे। मानस के दूनों पात्र अइसनेच हे, एक सूपनखा अउ दूसरा रावण। सूपनखा राम अउ लक्ष्मण ला पाना चाहत रहिस हे। त राम अउ लक्ष्मण कइसे मिलही? भगवान ला पाए बर भक्ति का आश्रय ले। त भक्ति का आश्रय नहीं लीस, बल्कि भक्ति ल मिटाना चाहत रहिस हे कि जब तक ये दुखाही सीता रही, तब तक राम मोला नहीं देखे। ए रस्ता गलत हे। रावण सीता ल पाना चाहत हे, लेकिन राम अउ लक्ष्मण से दुरिहा के। त भई, वैराग्य के रस्ता म चलबे त भक्ति मिल जही, ज्ञान के रस्ता म चलबे त भक्ति मिल जही, अउ भक्ति पाए बर ते ज्ञान अउ वैराग्य के आश्रय नहीं लेबे त जान ले, वो भक्ति या शांति मिलने वाला नहीं हे। रावण हे तेन क्रोध में भरे हे अउ रथ में बइठा हे। अब ए लाइन ला सुरता रखो, क्रोधवंत तब रावण लीनिस रथ बैठाई। ए तन हा घलो एक रथ हे बहिनी हो। अब ए रथ में हम शांति ल बैठाना चाहत हन, बस एकर बर एक काम करे लागही, क्रोध के त्याग करे लागही। क्रोध के साथ में शांति रथ में नहीं बैठे, या क्रोध के साथ शांति के आगमन नहीं हो सके, त का करे लागही? आवा, रावण के रस्ता ल छोड़ के हम नवा रस्ता धरबो। लेकिन रावण जे रस्ता करे हे, तेकर परिणाम ला आप ला सुने लागही। अब ए क्रोध काय, तेला देखो। क्रोध कब करना चाहिए अउ क्रोध कब नहीं करना चाहिए। काबर क्रोध हा ये जीवन के अंग ए। कतको कहत रहिथे, तीन अति प्रबल खल काम क्रोध अरु लोभ, लेकिन बिना काम के काम चलने वाला नहीं है, बिना क्रोध के काम चलने वाला नहीं है, बिना लोभ के काम चलने वाला नहीं है। मानस रोग में कहे हे, काम बात कफ लोभ अपारा, क्रोध पित्त नित छाती जारा। जइसे शरीर में शुगर बढ़ गे हे गा, ब्लड प्रेशर बढ़ गे हे गा, बीपी बढ़ गे हे गा, अइसे कहाथे, त कुछ वो मर जाबे फेर नी सिराय। अउ वो सिरा जाही, ते सिरा जाबे। त का करे लागही, बाढ़े तेल कंट्रोल करे बर दवई भर ला खात रह। जेकर ब्लड प्रेशर बढ़ गे हे, त ते दवई भर ला खात रह, ब्लड प्रेशर ला मिटवाहूं कबे ना, त तोला मिटाए लाग गे। अइसने ये जीवन में तीनों हरे, क्रोध करो, लेकिन क्रोध कइसे होना चाहिए? आवव, एक झन महात्मा हा गांव में, तुंहरे गांव असन, बगल में जंगल के रस्ता में जात रहय, गांव वाले मन किहिस, "बाबा रुक जा, रुक जा, ओ डहन एक महीना हो गे, एक ठन अइसे सांप आहे, चार पांच झक ला चाब डरे हे, ओती के रस्ता बंद हे, ओती ले मत जा, कहीं जाना हे दूसरा डहन ले जा।" महात्मा किहिस, "अरे यार, ये दे ओकर ओ पार जाना हे मोला, हर बार उही ती ले जाथों, सांप हे ना, वो चाबथे।" महात्मा किहिस, "सांप ला समझाबो।" रस्ता म चल दिस, जइसे तीर में गिस, सांप भनभिन भनभिन करत आवत हे। महात्मा के नजर पड़ गे, महात्मा किहिस, "ए, रुक जा।" सांप ल अइसे समझाइस बहिनी, वो सांप मान गे। एक झन पूछे, "सांप भी मान गे?" "हाँ जी।" "कइसे मान गे?" "अरे आदमी नो हे, तेकर सेती मान गे।" सांप ह मान गे। अउ महात्मा किहिस कि बेटा, पता नहीं कदे जनम के कुकर्म करे रहे के सांप योनि में पड़े हस, कोनो ल चाबना बंद कर, काकरो प्राण लेना। अउ वो दिन से सांप चाबना बंद कर दिस। महात्मा चल दिस, वापस आइस, लोगन ला बताइस, सांप नी चाबे, लइका मन जाय, सही म नी चाबे, लकड़ी वाला मन जाय, नी चाबे। अब वो दिन ले एक झन सियनहिन हा लकड़ी लाय ल गे रहय, ओकर डोरी छोटे पड़ गे, सांपे ल गठान पार के ला दिस वो। अउ लान के अइसे पटकिस नहीं, त ओकर कनिहा टूट गे रहय सांप के, पोट पोट। कुछ समय बाद लइका मन खेले गिस त सांप कहीं नी करे, त ओमन उही डारा म फंसा के झूलना झूल दिस। अउ महात्मा जब बिहान दिन फेर अपन ओ डहन जाय बर आइस, सांप पोट पोट करत परे रहय। महात्मा किहिस, "आखिर मरी गेस ना तेहा, तोला इतना संदेश दे रहे हों रे, समझा रहे हों, कोन से कुसंग कर डरे फेर?" सांप कथे, "कुसंग के कारण नो हे, तोर सत्संग के कारण होय।" "कइसे? मोला मत चाबे कहेस का?" "हाँ, नी चाबे तेकर सेती कोई डोरी बांध के लेगत लकड़ी में, कोई ह झूलना झूलत हे, ओतका दिन ले काकरो औकात नी दिस तीर में आय के।" महात्मा किहिस, "बेटा, ते गलत अर्थ ले डरे, मैं तोला चाबे बर मना कर रहे हों रे पागल, तोला फुंकारे बर, डरवाए बर मना नी कर रहे हों। जब अपन ऊपर बात आथे, त प्राण रक्षा करे बर ये क्रोध दिखाना जरूरी हे, डरवाना जरूरी हे, बस जरूरत हे त क्रोध सकोप रहना चाहिए।" लइका रोत दिन 5 रुपया, 10 रुपया धर के भागत थैली ले, त ते गोलूच गोलू कहत रबे ना, त तोर पइसा सिराही, परोसी घर कूद दिही। त जे दिन जेब ले निकालही, ते दिन एक थपड़ा दे कि मोला बिना बताए पइसा नी निकालना हे। पइसा के तीर में जाही त थपड़ा याद आना चाहिए। एक क्रोध के नाम हे सकोप। काम बनाए बर, भविष्य के निर्माण बर गुरुजी मन क्रोध नी करही त लइका पढ़ के जाही। अब तो अइसे भ्रष्ट नीति बन गे हे, गुरुजी मार नी सके, गुरुजी डांट नी सके। कोई बात नहीं, मैं ये कहना चाहत हूं, अपन लइका के भविष्य बर यदि क्रोध करना पड़े, लइका ल बुखार हे बहिनी हो, अउ दवई ल नी खांव कहत त तुमन कइसे करथो? आरती उतारथो। मैं देखे हंव, पहिली मनाथे, नड्डा खाबे, पार्ले जी खाबे, अउ नी माने नहीं, सूंटी ल धर के दौड़थे, खाबे त नी रे, ओ दवई ल खा काट ले पानी ल पी देथे। त अइसना क्रोध के नाम हे सकोप, वइसना क्रोध करना चाहिए। लेकिन इहां जे रावण क्रोध करे हे, ते कइसना क्रोध हे? गीता में कहे हे, "ध्यायतो विषयान् पुंसः संगात् सुपजायते, संगात् सजायते कामाः, कामात् क्रोधोऽभिजायते।" जब मन इंद्री एके म जुड़ जाय, त पाय के कामना जागथे। जब कामना पूर्ण हो जाथे, त लोभ आथे, अउ कामना पूर्ण नइ होय, तब क्रोध आथे। अउ जब क्रोध आथे, त क्रोधात् भवति सम्मोहः। क्रोध आथे त बुद्धि हे तेन ह भ्रष्ट हो जथे अउ सोचे के क्षमता क्षीण हो जथे अउ परिणाम ये होथे कि ओहा अंततः भ्रष्ट होकर के विनाश की ओर चल देथे। तेकर सेती क्रोध करना हे त सकोप कर, जे कल्याणकारी हो, त कई झन बहाना चाहिए क्रोध करे के। एक झन आदमी नौकर रखिस बहिनी हो, पहिली दिन रांधिस, नी मिठाइस वो, अस कहि दिस, नी आय त बता दे, निकाल दूं। ओ किस मालिक, आज पहिली दिन हे, कदे तेल, कदे नून, का कइसे ते समझ नी आत, इसे कल से अच्छा बना दूं। अब बिहान दिन फेर बनइस, इतना सुंदर रांधे रहाय, ओकर मालिक चांट चांट के खइस। आज क्या गजब के बने हे। अब नौकर गिस, आज मालिक ठीक रिहिस हे, त फेर भड़क गे। त अउ का होगे? अरे, जब ते अतका अच्छा रांध सकथस, त काली काबर नी रांधे कहिके भड़के रहे ले। अब वो भड़कना हे, क्रोध करना हे, कइसे करबे? पर नहीं, क्रोध सदा कल्याणकारी करना बहिनी हो, क्रोध करना मनाही नहीं, बस क्रोध विनाश बर ना हो। अतका क्रोध कर ते संयम में रह, अउ अतका क्रोध मत कर के चटनी के बर्तन ल पटक दे, तहन जोड़ डरबे, पटक दे तहन। इही हरे रावण के क्रोध। रावण क्रोध करके माँ जानकी के हरण करके रथ में बिठारे हे, लेकिन बाबा तुलसी एक नया बात कथे, चला गगन पथ आतुर भय रथ हाँकी न जाई। रावण के रथ ऊपर में चलत हे आकाश में, लेकिन जे रावण के चले ले धरती कांपथे वो, चलत दसानन डोलत अवनी, वो रावण आज कांपत हे। जे रावण के गरजना से गर्भवती माता मन के गर्भ गिर जथे, वो रावण आज डर के मारे रथ ला खेदे ल नी सकत हे। अब एकर से रावण ला कोन डरवात हे? आवव हम सब के पास भीतरी में जे आत्मा राम बइठे हे, इही ल पहचानना हे प्रसंग में। अउ मैं दू चीज छोड़ के गे हों, एक दिल अउ दूसरा दिमाग, ओला उपसंहार करबो। पहिली सोचो, जे रावण के चले ल धरती कांपथे, आज रावण काबर कांपत हे? सीधी सी बात हे, माता सीता के हरण करत तेकर सेती। कदे गलत हे अउ कदे सही हे, तेल कोई ल पूछे के जरूरत नहीं बहिनी हो। तुमन सुरता करो, तुंहर खेत में चना बोआ हे, अउ तुंहर खेत में जाके चना टोरत हस त का डर रही? अउ मान लो कोई नहीं हे, झीम झाम देखे तहन परोसी घर के खेत में निंग गेस त अपने अपन धक धिक धक धिक करत हे, कोन करत हे, कोन बतात तोला? त ये भीतरी में एक झन राम बइठे हे, जेला आत्मा राम कथे। जे कार्य करे से भय होथे, वो कार्य गलत हे। जे कार्य चार झन के बीच में नहीं किए जा सके, वो कार्य गलत हे। जे कार्य हे तेन तोल भय उत्पन्न करत हे ना, जान लेना वो कार्य गलत हे। अउ जे कार्य ल करे से खुद ला संतुष्टि मिलथे, खुशी होथे, वो कार्य अच्छा कार्य हे। दुनिया में दू बल हे, एक भुजा के बल अउ दूसरा आत्मबल। आवव, आत्मबल से भरे हुए सामने जटायु आही अउ भुजा के बल से भरे हुए रावण हे। दुनों के बल में काकर बल बड़े हे, जेकर चर्चा करबो। पहिली आवव, रावण आकाश मार्ग में माता जानकी के हरण करके लेगत हे अउ माता जानकी चिल्लात हे। पहिली गीत के आसरा लेवन।